सुन ना गौठनिन, आजकल बर बिहाव के सीजन चलत हे, हाँ। है नहीं? बर बिहाव के भी नेंग चलत हे। त ये शहर में अउ गांव में, है ना, ते शहर में रह चाहे गांव में रह, फेर हमर छत्तीसगढ़ में नहीं, ये बर बिहाव के नेंग ह तो एके बरोबर हे सबो जगह। हवे नहीं? चाहे ते रायपुर में रह, चाहे ते हमर गांव में रह। हाँ। फेर गांव देहात में ना चुरमाटी कोड़े के बर कोई दिक्कत नहीं रहय। जे कर नहीं ते कर चुरमाटी कोड़ दे। हाँ। है नहीं? हाँ। ढेढ़ा ढेढ़ी, ये लोकड़हीन लोकड़ा अउ ढेढ़ा ढेढ़ी मन ला हाँ। कोई दिक्कत नहीं होय चुरमाटी कोड़े बर। हाँ। फेर मैं सोचथों गा, ये शहर वाला मन ह, काहे शहर में जे डहन देख ते डहन सीमेंटीकरण, जे डहन देख ते डहन सीसी रोड, जे डहन देख ते डहन पक्की सड़क, अई उहाँ त खाली जगह च नहीं मिले, त ये शहर के मन ह, जेमन ढेढ़हीन ढेढ़ा बनत होही, तेमन चुरमाटी कोड़े बर कहाँ जात होही वो? वाकई में सोचे के बात हरे ना। हाँ भाई। एकर लिए हमर शासन ला ना जरूर, मतलब, का कहथे नहीं, का करना चाहिए बताओ? 1 एकड़ जमीन ला नहीं, भुइयां माटी वाला ना जी, चुरमाटी कोड़े बर यहाँ पर जमीन दिया जाता है करके ना, 1 एकड़ जमीन ला ना सरकार ला दान दे देना चाहिए। अच्छा। हाँ। मतलब, तो ये कहना चाहत हस कि सरकार ला प्रत्येक शहर में हाँ। कम से कम 1 एकड़ जमीन ला हाँ। चुरमाटी कोड़े बर आरक्षित करना चाहिए। यहाँ पर हाँ। चुरमाटी के लिए हाँ। मिट्टी मिलता है, कोड़ा जाए करके। हाँ। हाँ। यह जमीन चुरमाटी कोड़ने के लिए आरक्षित है। आरक्षित है। कृपया यहीं पर ही कोड़ें। सीमेंटीकरण को बर्बाद